अले जि च्वने चपाः निपाः स्लाइड दय्‌के धुन। Share screen. या। स्क्रिन शेयरिङ डिसेबल जुइ धुंकल। Okay, all right. Okay, so, दकलय् न्हापां व समान्त जु, संयुक्त जुयात तःधंगु सुभाय्, बधाई, स्याबास धायेकेमाः। व तसकं तसकं बांलाःगु सम्मेलन जुइ धुंकल। अले यक्वसियां पुलां पासापिं नं खनेदत। व नं अले खास दकलय् न्हापां छु धायेमाः धाःसा, जि व बाः बहिया विषय जि अध्ययन याये धुन खः, व ला खः। तर दकलय् न्हापां व निगू धायेमाः का। छगू, जि बेलायतय् वया, अमेरिकाय् वया गनं नं नेपाः पिने वना, व बाः बहि सम्बन्धी खँ ल्हाना, व ला जि कांपिनिगु देशय् छगू मिखा दुम्ह जुजु धाःथें तुं। न्ह्यागु धाःसां नं इमिसं सी मखु। छिकपिनि न्ह्यःने, सःस्यूपिनि न्ह्यःने छु धाः छु धाः जुयाच्वंगु दु। मेगु निगू खँ छु धायेमाः धाःसा, व जिगु अध्ययन 40 दँ न्ह्यःया खँ का। 40 दँ न्ह्यःया खँ, आःया खँ यक्व हे पाः जुइ ला। व ला भचा न्हूगु धाःगु हिसाबय् थाकु। यदि 40 दँ न्ह्यः व WA नं हलिंन्हय् दबू दु धकाः जुल धाःसा गुलि बांलाः जुइ। जिगु अनुसन्धानया लागि, ब्रुसया अनुसन्धानया लागि, फादर जोन लकया अनुसन्धानया लागि गुलि बांलाः जुइ का। छगू बिचाः छु धाःसा, न्ह्यागु बाः, न्ह्यागु बहि थःथःगु परम्परा दु, थःथःगु इतिहास दु, थःथःगु विशेषता दु। व एक्ज्याक्ट जिगु शहर अक्सफोर्ड विश्वविद्यालय, अन 39 कलेज दु। छगू छगू कलेजय् छगू छगू फरक दु। न्ह्यागु कलेजय् न्ह्यागु थःथःगु विशेषता दु। पिनं वया, पिनं वइपिन्त इमिसं सी मखु। छु, थःथःगु चलन दु का। उकी थ्व व मतलब छु धाःसा, व बाः बहिया अनुसन्धान यायेगु, व छगू सामूहिक ज्या का। छम्ह मनू याकःचा याये फइ मखु। फादर जोन लकया ततःधंगु किताब दु, तसकं महत्व दुगु किताब दय्‌के धुंकल, व छगू एन्साइक्लोपिडिया थें बाः बहिया। तर व याकःचा याये मफुत। व यक्व पासापिं, ग्वाहालि याइपिं, छम्ह यलया तःधंम्ह मनू, जिमि पुलांम्ह पासा तीर्थलाल महर्जन व छम्ह, अले व उबलय् तसकं ल्याय्म्ह जुयाः व फादर लकयात यक्व ग्वाहालि यानाबिल। धाःबलय् ला आः व न्हूगु ज्या यायेमाःबलय् व झन हे जरुरी जुयाः, मतलब सामूहिक नापं नापं ज्या यानाः, किचकिच मयासें नापं हे ज्या यानाः न्ह्यः वने, न्ह्यः वनेत यायेमाली का। आः छाय् महत्व दुगु धाःसा, व नेवाःतय्‌सं, नेवाःतय् सभ्यता संसारया लागि महत्व दुगु। व गनं नं मदु बुद्ध धर्म, व मेपिन्सं धाये धुंकल। व छम्ह मनू, वया नाम जिं मन्यने, म्हिगः पूवंक न्यने मफया। तर चाहिँ आः तक व छगू नाम मन्यन, व नाम छु धाःसा सिल्भान लेवी। Nepal is in the making. वया मतलब छु धाःसा, व नेपाल धाइबलय् स्वनिगः, थ्वया मतलब व 1903 च्वइबलय्। अले इन्डिया धाःबलय् व आः थौंकन्हय् आधुनिक नेसन स्टेटया नां व मखुत, व दक्षिण एसिया का। मतलब, वया मतलब छु धाःसा, व नयाथ्व सभ्यता छगू किसिमया टाइम मसिन, व द्वःछिद्वः न्ह्यःया परिप्रेक्ष्य गय् च्वं, उत्तर दक्षिण एसिया, दक्षिण दक्षिण एसिया नं जुइ नं फु। व सभ्यता, व संस्कृति थुइकेत स्वनिगः मदय्कं मगाः जुयाच्वंगु दु। वया सिद्धान्त, व सिल्वान लेवीया सिद्धान्त थ्व हे खः। आः व नयाथ्व सभ्यता, स्वनिगःया सभ्यता प्राचीन गय् स्यू धकाः धाःसा छुं छुं चिन्ह दु। आः छगू चिन्ह व इन्द्रजात्रा। इन्द्र वा, हिन्दू धर्मय् इन्द्रया छम्ह महत्व दुम्ह द्यः, तर इन्डियाय् वंसा गनं इन्द्रया देगः नं खने दइ मखु। व इन्द्रजात्रा धाःबलय् थन जक ल्यं दनि, व स्वनिगलय् जक ल्यं दनि का। अले मेगु छगू व छगू चिन्ह छु धाःसा, नयाथ्व मिसापिन्सं इमिगु न्हासय् फुलि मतः का। व फुलि मतःगु छाय् मतःगु धाःसा, व चलन, व मुस्मां वये, इन्डिया मुस्मां वये धुंकाः तिनि व चलन फैले जुयाच्वन का। धायेबलय् ला व छगू प्राचीनताया प्रमाण का। अले व बुद्ध धर्म जक मखु, व बुद्ध धर्म आः तक बांलाक ल्यंका च्वनेगु दु। गन कि व कर्माचार्य, व शैव धर्मया परम्परा झन हे, मतलब, आपतय् लानाच्वंगु दु। जि सीकथं येँ यलय् पाय्‌छि मदये धुंकल, खालि ख्वपय् जक ल्यं दनि जक। जि, मतलब, जि थ्व यक्व दत जि थ्व अध्ययन मयाः धायेबलय् छिमिसं जि स्वये बांलाक सी गाये। अले वय् धायेबलय्, अले व यदि छि अन व आंकर वाट क्याम्बोडिया अथवा बाली द्वीपय्, इन्डोनेसिया स्वः वन धाःसा अन छुं भग्नावशेष दु दनि का, दु खनि का। व उबलय् यो मध्यकालया हिन्दू बुद्ध धर्मया नापं नापं चले जुयाच्वंगु संस्कृति व कल्चर व सी दु खनि का। आः थ्व ब्वय् छगू खँ का। आः थ्व खालि ब्रुस दुगुलिं थौंकन्हय् थौं जि थ्व पुलांगु 1983 व, जिपिं आः निम्ह बुडु जुइ धुंकूपिं, उबलय् जिमि ल्याय्म्हपिं जुयाः, जि नं ग्वारा जुयाः च्वंम्ह, अले व मतया का, जि मतया जुयाच्वंगु, यानाच्वंगु दु। जि उबलय् जिमि गर्भवती मदये धुंकूगु थ्व सालय् वयागु नामं जि मतया नं वन का। आः याये माःसा याये फइ मखु, बुझी या। आः व बाबाया खँ ल्हाना, आः जिमिसं मेपिन्सं धाये धुंकल। व आः थ्व छगू साधारण बाः, यलय् साधारण बाः, होम बाः। अन मुख्य छु धाः, एलिमेन्ट्स, बुरा, व क्वापाःद्यः, व पुलांगु चैत्य, धर्मधातु, तोरण, आगंद्यः, अले लुखाय् गनेद्यः व महाकाल। व नं, व एलिमेन्ट्सत यक्व पुलां का, यक्व पुलां का। व चीनतय् तीर्थयात्री इन्डिया वयाच्वंबलय् नालन्दा वनाः वया खने दु खनि का। धाःबलय् ला व द्वःछिदँ स्वयाः पुलांगु का। व, अले जिगु आर्टिकल, जिगु ताःहाकः छगू आर्टिकल च्वया, जि दकलय् न्हापाया, मतलब, खास बुद्ध धर्म सम्बन्धी च्वयातःगु लेख, जिगु पीएचडी टाइमय्, पीएचडी सिधये न्ह्यः। व छगू, जि छगू, छु धाः, व आर्किटेक्चरल रूपया इतिहास गय् च्वं धकाः। अले थ्व खँ ल्हाइबलय् व आर्किटेक्चर व सामाजिक बन्दोबस्त व अलग अलग स्वयेमाः का भतिचा। सामाजिक संरचना छगू व आर्किटेक्चरया रूप मेगु धकाः भतिचा व विश्लेषण यायेमाःगु का। मयाकं मगाःगु जुयाच्वंगु दु। व बहि थेंसं दकलय् पुलांगु का। इमिगु गुइतः बहि अलग, थःगु विशेषता लिपा वःगु विशेषता नं, एक्सेप्सन नं दयेफु। तर खास बहितय्सं, इमिगु खास छुं विशेषता दु, दकलय् पुलांगु किसिम, दकलय् बिहारया दकलय् पुलांगु रूप। अले बाःत भचा लिपा व छगू किसिम, छगू चुक नं दु, अय्सां ल्यं दनि, तर अय्सां व खुला रूप, मातनय् खुला रूप स्वया तयेगु, अले क्वापाःद्यःया ल्यूने वनेगु छगू थाय् जूगु, व लिकाये धुंकल। अले पूवंक छुं किसिमया श्राइनत यक्व दय्केगु, व छगू लिपा थने वःगु। व फुक्कं जिगु अटकल, मतलब प्रमाणित मखु। अले प्रमाणित नं जुइ मफुगु जुइ फु। छाय् धाःबलय् लिपा चाहिँ मध्यकालय्, मल्लकालीन खँ ल्हाइबलय् बहि थेंसं जिपिं बाः स्वयाः जिपिं प्राचीन धकाः इमिगु सिद्धान्त थ्व का। वास्तवय् इपिं भिक्षुत मखुत, तर ब्रह्मचार्य भिक्षुया उपनाम, ब्रह्मचार्य जो खास मनूया नाम कयाच्वंगु। धायेबलय् जिपिं गृहस्थी जूसां नं जिपिं मेपिं स्वयाः, मेपिं शाक्य बज्राचार्य स्वयाः जिपिं प्राचीन ब्रह्मचर्य पालन यानाच्वंगु परम्परा जिमिसं पालन यानाच्वंगु दु धकाः इमिगु सिद्धान्त थ्व का। अले थ्वया कारणं इमिगु आर्किटेक्चर छखे, अले बन्दोबस्त मेखे, मतलब फरक नं जुयावंगु दु। अले लिपा इतिहासय् व मेगु छु वल धाःसा, छगू किसिम व चुक कयाः, छगू छगू निगू थासय् छु निजीकरण जुयाः छम्ह खुलः, छम्ह मेम्ह परिवार थःगु छेँ दय्कूगु का। अले लिपा चाहिँ दकलय् अन्तिम, दकलय् लास्टया विकास जूवं छु जुल धाःसा, व बुबा थें अथवा बिन्छिबां थें व देगः अलग, अले सदस्यतय् व संघया थःथःगु निजीया छेँ मेखे स्वयाः, अले छगू धार्मिक रूपया चुक मदये धुंकूगु का। अले लिपा चाहिँ दकलय् लिपाया डेभलपमेन्ट छु दु धाःसा, व कचबा व दय्केबलय् व छगू खलःया छगू थःथःगु चुक दय्केबलय्, अले छगू चिचिधंगु बाः कचबा दय्केगु धकाः व दकलय् लिपाया डेभलपमेन्ट का, इतिहासय् का। अले थ्व आर्टिकलय् जिं छगू किसिम व बाः, बहि, कचबा, मुबा, व फुक्कं कनेगु, फुक्कं बयान याः, फुक्कं विश्लेषण यानाः कोसिस याये धुंकूगु का। थ्व का, थ्व जिगु पुलांगु फोटो, व 1985 या फोटो, इबया फोटो, व जीर्णोद्धार याये न्ह्यः का, यो फोटो का। अले व खुला रूपया माथां खने दु का। मेगु विषय छु वः धाःसा, व लता शाक्यं नं कनातःगु व इन्टान्जिबल कल्चरल हेरिटेज, अमूर्त अथवा अस्पृश्य संस्कृति। व अमूर्त अस्पृश्य संस्कृति, अमूर्त सांस्कृतिक सम्पदा, व कन्सेप्ट गनं वः धाःसा, व युनेस्को, युएनं दय्कातःगु यक्व तत मदुगु, जिं ठ्याक्क धाये मफु, 30-40 वर्ष न्ह्यःया खँ जक का। आः तक नं व युरोपया उत्तर देश, अमेरिकाय् नं व माने मजूनि, माने मजूनि का। व माने मजू का। व दय्कीपिं सु धकाः उबलय् युनेस्कोया मालिक जापानयाम्ह मनू। व ला छगू, व ला, it's not a coincidence. व छाय् धाःबलय् जापानय् व अस्पृश्य सांस्कृतिक सम्पदा तसकं मान बियूगु का। इमिगु तःधंगु मान बियूगु दु। अले छकः 2015, झन्डै 10 दँ न्ह्यःया खँ। जितः निमन्त्रणा वः, चीनं वः, चेंगदु, सिचुवानया, चेंगदु सिचुवानया मिन्जु विश्वविद्यालयपाखें जितः निमन्त्रणा वः। थन चिनापतय्‌या लागि थन झासँ, लेक्चर ब्यु, अस्पृश्य सांस्कृतिक सम्पदा सम्बन्धी अथवा, उबलय् जि अस्पृश्य सांस्कृतिक सम्पदा छु धकाः छुं हे मस्यू के। जि स्वया, विकिपिडिया स्वयेमाः, युनेस्को वेबसाइटय् स्वयेमाः, छु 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 छु। का, अले जि लिसः छ्वया का, का, जि वइ। छगू जक लेक्चर, छपु जक लेक्चर बी, अले मेगु लेक्चर जि नेपाःया जनजाति सम्बन्धी जि कनाबी, अले चीन तुलना यानाः, अले वाद विवाद जुइगु। अले जि छगू लेक्चर बिया, थ्व लेक्चर बिया, थ्व लेक्चर छु धाःसा, खास प्रश्न थ्व लेक्चर छु, खास प्रश्न छु जुल धाःसा, नेपाःया अस्पृश्य सांस्कृतिक सम्पदाया छगू नं मरु धकाः छाय्? मेमेगु देश स्वःसा चीनया उबलय् अब पुलां जुया, आउट अफ डेट जुइ धुंकू, जुइ फु, जुइ माः का। तर उबलय् व लेक्चर बीबलय् चीनया 40वटा अस्पृश्य सांस्कृतिक सम्पदाया परम्परा दु, व युनेस्कोया धलखय्, युनेस्कोया खास धलखय्। जापानया 21 दु, दक्षिण कोरियाया 20 दु, इन्डियाया 13 दु, मोरक्को नौवटा दु, नेपाःया शून्य का, शून्यया शून्य। छाय् जू, छु जुल? छाय् नेपाः? अले जि लेक्चर जि नेपाःया बारे, जि नेपाःया संस्कृति गुलि महत्व दु, राजनीतिलय् पनि नं गुलि महत्व दु धकाः फुक्कं कनाबिया। अले व लेक्चर अंग्रेजी भाषाय्, अले चीन भाषाय् अनुवाद याना, धायेबलय् 1 घण्टा मखु कि, मखु चाहिँ 2 घण्टाया लेक्चर जुइ माल। अले व अन्तिमय् अन जिमिगु, जिगु होस्ट प्राध्यापक चेंगदुलय् चीन भाषाय् विद्यार्थी मेमेपिं न्यं वंपिन्त कनाबिल। प्राध्यापक गेलनं छु धाल धाःसा, चीनय् अस्पृश्य सांस्कृतिक सम्पदाया आइटम, परम्परा कयौं दु, कयौं दु, यक्व दु, तर धात्थें सकलिन परम्परा छुं हे मरु। गन कि नेपालय् सकलिन संस्कृति यक्व दु खनी, तर युनेस्को धलखय् छगू हे नं मरु खनी। धायेबलय् वय्‌कःगु बयान, वय्‌कःगु छु धाः? चिचिधंगु बयान जिगु लेक्चर का। खः ला मखु ला? धायेबलय् व छाय्, व नेपाः छाय्, व युनेस्कोया धलखय् छाय् छगू नं याये मफुत का। उलि संस्कृतिया हानि जूगु देशय् छगू नं याये मफुत का धकाः। व ला खास मूल कारण छु धाःसा, व मन्त्रालय, नेपाःया सांस्कृतिक मन्त्रालय निम्ह जक दु खनी का। निम्ह व स्वये, व मनू मगाः का। डेभलपमेन्ट नं मगाः, इन्भेस्टमेन्ट नं, लँय् मगाः, अले मनू नं मगाः का। अले जापानं छुं ग्वाहालि बी धुंकल, छगू सम्मेलन जुल, दत का। अब जि अन वने धायेबलय् 2012 छगू सम्मेलन दु। धायेबलय् व मनू नं मगाः, तर राजनीतिक इच्छा नं मगाः ला। व ला छगू, व मन्त्रालय नयेत सुं मरु धकाः व ला खः ला। अले नयेत जक मखु, मेमे नेपाःया मेथाय् नं बांबांलाःगु महत्व दुगु सांस्कृतिक परम्परा यक्व दु खनी का धायेबलय् ला व छगू नयेत दमन यायेगु जक मखु, तर व ला नं खः, व ला नं खइ। धायेबलय् व ला छगू नेपाःयात छगू छु धायेगु, बेइज्जत धायेमाःगु सा, धायेमाः जिं स्वयेबलय् धायेबलय्, छाय् धायेबलय् नेपाःया उलिमछि टेन्जिबल हेरिटेज, व मूर्त सम्पदा यक्व दु खनी, व स्वनिगःया स्वंगू शहर, शहरया केन्द्र, युनेस्कोया धलखय् तयातःगु दु, नेपाः टुरिस्ट, मतलब, हयेत व नं यक्व फाइदा नं दु खनी। तर चाहिँ व अस्पृश्य छगू नं मरु धकाः व छगू नेपाःया बेइज्जत धायेमाःगु का। आः अन्त्य वल। आः छु यायेमाः का? व भविष्यया लागि खास जिगु बिचाः छु धाःसा, जि स्वये आः पहिले व थौं व म्हिगःया बखतय् छम्ह जक फादर लकया किताबया नां काल जिं स्वयेबलय्। वयागु ज्या आः थौं ई ल्वःकथं वयागु ज्या फैले याकेमाः, मनूतय्सं सीकेमाः धायेबलय् ला व डिजिटाइज यायेमाः, व छगू वेबसाइट नं दय्केमाः। अले व वेबसाइटय् मेमेपिन्सं थप यानाः इमिगु थःथःगु स्थानीय ज्ञान, स्थानीय छु छु सु, व दुथ्याकेमाः, दुथ्याकेमाःगु सम्भावना नं दयेमाः का। धायेबलय् ला व थौंकन्हय् व छगू आइडिया दु, छु धाःसा व विज्ञानय्, साइन्सय्, सिटिजन साइन्स, नागरिक विज्ञान। विज्ञान न्याःपिन्सं थःम्हस्यां इमिसं स्यू, मेपिनिगु ग्वाहालि मयाकं इमिसं व गाक्क डेटा संकलन याये मफु। अले थन नं व खः, व सिटिजन साइन्स अथवा सिटिजन हिस्ट्री, नागरिक इतिहास, नागरिक परम्परा, व सामूहिक रूपं यायेमाः, व ला जिगु इच्छा दु छु धाःसा। अले लिपा चाहिँ व अस्पृश्य, व मूर्त सांस्कृतिक सम्पदा व ला संरक्षण यायेमाः, व आवश्यक, जरुरी नं खः, व ला आवश्यक खः। तर अस्पृश्य नं व नापं नापं यायेमाः का। आः जि न्हाचः छगू फोटो थ्यंक व क्यना। उबलय् मध्यकालय् अनया संस्कृति व नेपाःया संस्कृति छुं छुं मिले जू। अन फुक्कं लोप जुइ धुंकल का। व अस्पृश्य खतम याः का, गन नं मरु अन, इपिं खालि थेरवाद अन आः व पुलां व मध्यकालया माया बज्रयान मदये धुंकूगु, व खालि भग्नावशेष हो। It's just an archaeological site, छुं हे मतलब लिभिङ ट्रेडिसन गन नं फुक्कं मन्त का अन। गन कि काठमाडौंलय् ल्यं दनि, ल्यंकेमाः। तर चाहिँ छुं व अस्पृश्य सांस्कृतिक सम्पदाया तकमाः दत खःसा, व फाइदा नं दु, यक्व फाइदा नं दु, सरकारं ग्वाहालि बीमाः, तर बेफाइदा नं दु। बेफाइदा छु धाःसा, व छगू धलखय् तल कि व जाँच याः वइ, हीके नं मज्यू। अले छुं छुं थासय् जिमि छम्ह कलिग दु अक्सफोर्डय् का, व क्लथ डाइङ परम्परा नापं ज्या अनुसन्धान याये धुंकूगु दु, जापानय् क्युसु द्वीपय्। अले वयागु नापं ज्या याइपिन्सं भाः धाइ का। जिमि व युनेस्कोया तकमाः जिमिसं म्वाः, ज्या यायेबलय् यात धाःसा जिमिसं न्हू न्हूगु डिजाइन, न्हूगु दय्के मज्यू। फुक्कं गुलि अथे जुल, अथे ल्यंकेमाः धकाः धायेबलय् व थाय् थाय् स्वयाः, परम्परा स्वयाः ल्ययेमाः का, इमिगु बिचाः थ्व का। का, आः थौं नेपालय् यक्व लिबाये धुंकल, कार्यक्रम नं ज्याझ्वः यक्व ताःहाकः जुइ धुंकल। उकिं यक्व सुभाय्, हानं यायेमाः। सुभाय्। नचुइ थ्व बियो लकले लास्टय् झ्वलय् चाहिँ आः थन जिं न्हाचः धयाथें झी थन टोकन अफ लभ प्रेजेन्ट याये छगू ज्याझ्वः दु। उकिया लागि जिं थन वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया नायः भाजु संयुक्त श्रेष्ठजुयात थन इनाप यानाच्वना। झी थौंया थ्व कि क्लोजिङ रिमार्क्स बियादीम्ह डेभिड गिल्नरयात चाहिँ टोकन अफ लभ प्रेजेन्ट यानादीत संयुक्तजु आकन्दी। हजुर, यक्व यक्व सुभाय् नरेशजु। डेभिड गिल्नरजु चाहिँ छम्ह नेवाः बौद्ध समुदाय, नेवाः बौद्ध शिक्षाया बारे चाहिँ अध्ययन यानाच्वंपिं दक्व विद्यार्थीपिन्सं चाहिँ डेभिड गिल्नरजुयात गुलि हनाबना तयेमाः, तइ धकाः ला जिं म्हिगः जिगु लसकुस न्वचुइ धाये धुन। थ्व चाहिँ खास धायेगु खःसा, जिगु चाहिँ हलिंनेवाः दबू, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया जिगु गुलि नं अनुभव दत आःतक 12 वर्षया, उकी दुने दक्वसिबय् चाहिँ एक्साइटिङ, दक्वसिबय् चाहिँ रोमाञ्चित जुइगु चाहिँ छगू अनुभव जुइ थें जितः ताःगु दु। छाय्धाःसा झी चाहिँ सकसिगु चाहिँ गुरु झी डेभिड गिल्नरजुयात झी छगू चिकिचाधंगु थ्व वय्कःया क्लोजिङ रिमार्कया लागि चाहिँ थ्व छगू मतिनाया चिं चाहिँ वय्कःयात लःल्हानाच्वना। थ्व चाहिँ झीसं थन जुमय् चाहिँ वय्कःयात लःल्हानाच्वंसां नं सेप्टेम्बरय् हानं वय्कःयात चाहिँ छकः नापलाये चाहिँ ग्वसाः तयागु दु, वय्कःले उबलय् हानं वय्कःयात लःल्हाये। अले छिकपिन्सं चाहिँ व थुकी चाहिँ ब्वनेत भचा चाहिँ थाकु जूसां नं जिं थन चाहिँ थ्व किपा सेयर यानाच्वना। थन थुकी चाहिँ थथे च्वयातःगु दु। World Newah Organization, Baha Bahai of Kathmandu Valley 2024, the conference नां जुल, प्रोफेसर डेभिड गेल्नर, क्लोजिङ रिमार्क्स धकाः चाहिँ थथे च्वयातःगु दु। हजुर, यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व सुभाय्। धन्यवाद का। यक्व यक्व।